का बात बात बड़ा हड़बड़ाई बानी। मौगी मार के भगा देले बिया का? अरे ना ना, गर्मी बोर गइल बा बेसी। आ मेहरारू कहले बिया लगावे ला एसी, एही से तनका ज्यादा हरबर आइल बानी। हे बाद में लगई है एसी, पहले हमरा के भूंजा दा, घर में भतारी इंतजार करता। ए पहले ई आइल बानी कि तू? पहले इनकरा के दे हम, तब तोहरा के दे हम। शांति से खड़ा रह। हां त तू बोला का कहत रहू? हां तो हम ई कहत रहे कि आपन मौगी के कितना मानेला। आई भौजी प्रेग्नेंट बाड़े तो बुझाते नहीं। जे हमार लइका के लेर चुए लगी त तू कहबा कि ए भौजी कहां मरवइले रहे त लइका के लेर चुआता। बाक भौजी, ई बच्चा के चाचा हमिए नु बान। ना चुए दे मुंह से पानी। तू टेंशन काहे लेत बारू? रोजो रोजो आ जाए, अच्छा ना चिर तोहरा के खिया जाए। खाली तू पैसा दे दिया, ठीक नु? हां ठीक बा, जल्दी से दे दा। उ बेरा से खाली बात बनावली बड़ा। हमा बता हमरा के देख ले तो दिक्कत हो जाई। ना तो चल जा हमारा आंखी से दूर नहीं के खा के बता। चना चोर जा, हमारा पैसा से खा के बता। हाँ तो हमू ही फ्री में बाटे ना आइल बा। तू अपने आप के बारू फूल कुमारी तो हमरो वाली लागेली बहुते प्यार। ओकर खूबसूरती बनल रहे, एही से धूपा में कार जलावा तानी एसी खातिर। बुझलू ए भसरे भाऊजी? हैला आगे कहाँ चल गेले गे? खाना दे ना, भूख लागल बा। हां हां बतानी। जोर दोगला पैसा अभी ना मिल तो बाद में लिहा। हमारा सामने मौगी के बड़ाई करता रहा मेहर मौगा। हे भौजी हे, पैसा लेके जा। पहला बहनी बारू ना ले जाम घरे, एक रुपए मौगी मारी झाड़ू। जोर है कल ले लिहा। भोसरी भोरे भोरे के बहनी खराब कर देला। अब तू बोला कितना के लेबू? पैसा ले ले बारू ना तह भोसरी। ओ जक्का फूटल बा करम खाला हमर चना झोर गरम। ओ जक्का फूटल बा करम खाला हमर चना झोर गरम। ओ चना चोर वाला रुका हो। बोलो ना भैया कितना? दो लड़का के 5 रुपया के भूजा खाएला जीत कैले बा। वो तो हम देवे करम, लेकिन एगो बात सुन हमर सराहना अंदाज में। खाला खाला हमर भूजा आ पैसा न हो तो पकड़ लो हमर। हीरा बेटे मार सर के।